सरकारी के अरे हिस्सा में बाटा के लोहा में बाटा के महत्व अरे जितना में बाटा के लोहा में बाटा के महत्व सब्जी का भाटा के ससुराल में शादी के जीवन में घरवाली के बर्बाद हुए ससुराल में शादी के जीवन में घरवाली के बर्बाद हुए असलिया अरे अरानी में अलग करेला में काली पुरई में बुरारी अफाटा में त्रिपुरारी जी अलग करेला में काली पुरई में बुरारी अफाटा में त्रिपुरारी जी असहे समाज से भैया वजन करू ही बिचारी जी अराबाई रही तदारा भंगा में महंगा भिचल वो हनी मधुबनी में बेकर कपिया मोरा मोरा हाथ उठा के डॉक्टर भगा कोन मारा सोना भारतपुर में माला चचल तेरा चचल के सहरसा में छोटा